नमस्कारो हांव प्रताप मधुकर कामत, मॅनेजिंग डायरेक्टर आभरण टाइमलेस ज्वेलरी बेंगलोरू. हेंची महिन्याचे 21 मेक दुबई अंतू जावचे आशिल्ले प्रप्रथम बारी अंतरराष्ट्रीय GSB सम्मेलनाक तुमक पुरय आत्मीय स्वागत. यूथ ऑफ GSB आनी आभरणान एसोसिएट जावन केलो इव्हेंट्स ऑर्गनायज केला. दिस इज द फर्स्ट टाइम एक अंतरराष्ट्रीय इव्हेंट ऑर्गनायज जावचे आशिल्ले and we are very proud and happy to be associated with this event. हे एक सम्मेलनाचे विशेषते कसन म्हळ्यार आभरणाचे एक अंतरराष्ट्रीय फॅशन शो ऑर्गनायज करता आमी. द काइंड ऑफ ज्वेलरी that you will get to see is from basic jewelry दाखोवन न्हू to bridal jewelry in various range and in various colors and various kinds of metal including diamond bridal jewelry. हांव तुम पुरे रिक्वेस्ट करचे तुमी तुमगेल फॅमिली फ्रेंड्स पुरे जनान येवन हे एक इव्हेंट अटेंड करका and request you all to make it a grand success. We look forward to seeing you on 21st May. धन्यवाद.